मोटरसाइकिल चल रही ना, इज्जत डाकू चोरों में। रे मोटरसाइकिल चल रही ना, इज्जत डाकू चोरों में। और बैठूंगी पिया बिलेरो में। हाँ, रोजियां। अरे धूप में ना निकला करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए। ए धमकूटा की चांद के हो, यहाँ परे परे गाने ने उड़ावो करोगे, कछु करोगे ऊ? करवे की मत कहवे बस मोते, हाँ। क्यों, ने कहा दांकने में शर्म आते के ना आजो? काहे क्यों लग रही है तू मोते धोता धोता ते? मैं यूं कह रही हूँ, आज नौमी है, कन्या लावड़ा करे मैंने, कछु हतो के ना घर में बनावे काजे? बनावे काजे? बनावे को तो तू ही मत्ती बनावेगी, चुपचाप आलू की सब्जी बना दे। हाँ, तो मने आलू लाके धर दे सो कह रहे हो। घर में कछु हतो ना है, खावे काजे नमक हतो ना है। बस कतन्नी सी जीभ चल रही है दुनिया भर की ना परे परे। देख, मोते मत लगे तू, हाँ। और मैं तो जा रहा हूँ ताश खेलवे। हाँ? मैं यूं कह रहा हूँ, कन्या लावड़ा कर लेना जल्दी सी ना। तुम्हारे थूथरे ते कर लूँ, कछु हतो बांटवे काजे, बालकन काजे। 2-2 रुपया दे दियो, और 2-2 रुपया ना देवे तो एक एक मुट्ठी नाज दे दियो। वो तो मैं दे दूंगी, कछु बनावे काजे तो ले आओ। ए, आलू की सब्जी बना ले चुपचाप। जाओ तो जाओ, मैं जब तक सब्जी फब्जी बना रही हूँ, तुम बालकन ने नोतो दे आओ। बता कौन कौन के यहाँ कह आऊँ? धोंधा लाल के यहाँ कह आइयो, टुंडा भैयन के यहाँ कह आइयो, और अपने लुक्का चाचा के भैयन ते कह आइयो, और जी पड़ोसे के बालकन ते कह दे, बस है गए। ठीक है तो ठीक है, मैं सबन के घर जा रहा हूँ और एक एक करके कह आ रहा हूँ। और इन्हें का जल्दी आइयो, कहूँ बैठे मत रह जाइयो, मोह पे अकेले पे ना होवे को ना, यहाँ पे आके बालकन की बस सवाई करवाइयो। ठीक है, ठीक है, मैं बालकन ते कह के आ रहा हूँ, सब बालक भाल आ रहे हैं। जाओ, जाओ, जल्दी जाओ, जल्दी बुला के लाओ। टुरे मेरी सास के गधड़िया, कैसे बैठो है? बैठवे की का पूछ रहो, जैसे बैठा था वैसे ही बैठा हूँ। ना जी, कमर सी कैसी टेढ़ी कर रही है? मोहे लग रही है तेरी मम्मी ने ढांते पिटाई कर दे, चीमटा फूकन ते। कमर की का पूछ रहो है, और का तो यहाँ नाच के दिखाऊं? ए चल छोड़े। जिंदगी की टूटे ना लड़ी है, जिंदगी की टूटे ना लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी। हे, हे, डोकर, काय कू जा बुढ़ापे में तरा रहे हो? क्यों, तेरे कैसे मिर्चा लग रही हैं? हमारे मिर्चा ना लग रही, हम तो तुम्हारे शरीर देख के कह रहे, हाथ पैर पंजीरी मांग रहे। और देखो गाने, देखो गम भरे, डोकरा ने कहते ज्ञान ध्यान की बात कर न करे। दो चार दिना में पूरा हवे वारे, मरवे वारो डोकरा। ए, तेरे डोकरा ते पहले मर रो, घबरावे मत। काय को डोकरा, कैसे लग रहे हो कौआ ते धोता ते, धोता ते? क्यों, तू कोई रण मंत्री हो सो तो बताऊं? ए, जा डोकरा तो कछु पूछो ही गलत है। चल हटाओ यहाँ ते। सारे डंडा डाल दूंगा मुंह में। पल्लंग है कि ना, निकज्जा मेरी छाती पर चढ़ के जावे को। छोरियो, मैं तुम्हें पूरे गांव में ढूंढी आयो। तू काय को, कौन सी आग लग गई? देख जा गधड़िया, देख कैसे बैठो मेरी सास को पांच को सो बोलुआ। एक थप्पड़ ऐसो काने मारूंगा, सो लोरे तोड़ दूंगा कान की है। मेरी सास के मैं तो कही का रे। ठीक है तो ठीक है, ले मारी ले मोए। फिर ना तुम्हारी कमाई है रही बेटा, ने कहूँ। मैं तो सोच रहा हूँ तुम्हारे का बीड़ी गुटखा का पैसा आ जाने, पर मेरी सास के तुम जाके लायक ना हो। ए, ना, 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 तू तो हमारी जिगरी दोस्त है यार। बता, बता, कैसे पैसा कमाई होगी? आज कन्या लावड़ा कर रहे पूरे गांव में, और सबन के घर चल रहे खावे खीर और पूरी। जिन जिन के यहाँ तुम जाओगे खावे, माते मिलेंगे नाज और पैसा, पैसा ही पैसा होगा। आज तो पूरे गांव में रोला तो काट देंगे। यार पीरिया जी तो तैने बात एक नंबर सुनाई आज। मेरी सास के मैं तो तुम्हें पूरे गांव में ढूंढी आयो। फजेला, फजेला ने तो मेरी सास के कहनो दिया मारू ले दावत है। और देवो तेरो तोता मेरी सास को पूरे गांव में घूम रहो खाता भयो। मेरी सास के ने मोह तो बताई ना है। चले चलो भूपत सिंह बावन के यहाँ चलने वाला है, वो मोती कहवे। और यूं कह रहे कोई बालक हमारे सबसे पहले दावत खाने आवे को, भाई एक एक सोने की लहर मिलेगी। सच्चू कू रे सच्चू कू। ज्यादा जीवा मत निकालो तुम। जी कन्या लावड़ा बालकन के होते हैं, बड़ी बूढ़ी न के नाय। सो बड़ी जल्दी पूछ रहे हो कि सच्चू कू रे सच्चू कू। ना भाई, कछु है जाए, हम जाएंगे दावत खावे भूपत सिंह के यहाँ। और सारी सोने की चैन ही मार के लानी है आज। देख, दावत फावत तो हम कछु ना खाएंगे, पर सोने की चैन के मार जाएंगे माँ। मैं ले जाओ, वहाँ पे बाबा जी को टुल्लू ले लियो। जा डोकरा में ना बिल्कुल ही बुद्धि आई है वही तक। बिना दावत खाए कैस कोई कछु दे देगो। अरे, ऐस तो मैं खा लूंगा, एक पूरी खा लूंगा बस। बस सास की आज सोने की चैन ही मार के लानी है भूपत सिंह के नाते। सोने की चैन संग एक स्प्लेंडर गाड़ी और मिल रही है। सच्चू? सही बता, स्प्लेंडर गाड़ी और मिल रही है? हाँ, स्प्लेंडर गाड़ी और मिल रही है। फिर का देख रहो, देख चटोरा बाबा गयो यहाँ, एक दो तीन। अरे मेरी सास की पीरिया, सही बोल रहो तू जे बात? ए बाबा, पूरे गांव में अफवाह फैल रही है जे भूपत सिंह बाबा एक स्प्लेंडर गाड़ी और सोने की चैन बांट रहे हैं। तो मेरी सास के तुम काई पीछे रह रहे हो, चलो जल्दी वहाँ पे। हमारी समझ नहीं आती, तुम रह रहे हो, मैं तुम पहुंच लो। और वहाँ पे मेरी भीड़ हो रह गई है, जल्दी चलो, यहाँ पे बैठे का हो। ताऊ, कब होगी दावत? रुक जा लाला, रुक जा, तेरी अम्मा भाई पथवारी पे गई है पूजा करवे। ए, अम्मा ना, हम तो बहुत भूखे हो रहे हैं। तुम और देर लगा रहे हो ताऊ, जल्दी लाओ, ना रुको जा रहो सही में। मैं तो यार मेरी के नमक को पानी पी के आया हूँ। हाँ, हाँ, लाने मत तोड़ियो, यहीं पे बैठे रहो बस। और जे सही बात है, जे बताओ। कौन सी? मैंने सुनी है तुम सोने की चैन बांट रहे हो। और का, सही सुनी है? हाँ लाला, फिर तो मौज आ गई रे वगे। मैं तो सास की बेच के आईफोन ले लूंगी। चलो तो चलो फिर जल्दी लाओ, फिर खाए की चैन पहने दो, फिर चलन दो घर। इतनी देर मत लगा, फिर तो चैन आन दे सोने की है। हाँ, हाँ, सबन्ने मिलेगी, सबन्ने, बस थाम लो। तुम्हारी अम्मा आवे में होगी बस ने का देर में। ओ अम्मा आ गई, अम्मा आ गई। अम्मा, अम्मा, जल्दी लिया, जल्दी बसो। अबे तो जी पाँच जने आए। पाँच, छह, सात, आठ और नौ। अबे चारे बालक कम है, आ जान दे उनने। ए, इतनो टाइम ना, फिर हम पे रिन देव, रिन देव। आ जा रे, आ जा बालको, मिथिलेश भाभी ने के यहाँ चलने जब तक। ए, मेरी सास के मैं भूल क्यों मत जाइयो। एक एक पैसा मिलेगी बस ना की। और यहाँ मिलेगी सोने की चैन। बताइयो कहाँ फायदा है, यहाँ फायदा है कि वहाँ फायदा है? ये बात तो सही कह रही है लाला, चुपचाप बैठे रहो यहीं पे। अरे लाल लाल लड्डू बनाने वाले, हम मार देंगे घूंसा, निकाल देंगे दम, होए होए। चौरे पंगा से तू आगे कैसे आएगो? अरे फालतू मत बोले, ढुंडी सी खेद दूंगा, चुपचाप बैठी रह बे। गिलगट्टा सी चांद की। देखियो गिनियो कितने बालक है गए जे। एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात और जे आठ। पिलुआ, नाम पिलुआ, बाजती भाई कुतिया पकड़ ले तू, जय जय। चल ले गधड़िया आगे चल, जगह ना आती। अरे मैं क्या करूं, मेरी छाती पे चढ़ेगो, चुपचाप बैठ जा पीछे। सारे बाटे चप्पल फेंक के नहीं तो मारूंगा, तो ये उठा के लानी पड़ेगी। चल चुपचाप आगे सरक। सारे चलती लमलेनी सी बोरूंगो। अबे एक बालक और कम है, जल्दी सी ना आ जावे। अब ना अम्मा, अब तो चालू कर दो, भूख लग रही है सही में। बता सबन्ने के घरे छोड़े के तो तुम्हारे यहाँ खावे। अम्मा सही कह रहे हो, तो चालू कर दो, सही में भूख लग रही है। और अबे तो मैं ट्यूशन पढ़वे जानो, जल्दी ही ना चालू कर दो। ना, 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 अम्मा, अभी मत करियो, एक और आ जान दो। ए, चल भी चल, बालकन ने भूख लग रही है, चालू कर। ए, थम जाने के देर, आ जान दे, एक बालक और है। ए, मना अम्मा, जल्दी चालू करो, सही में भूख लग रही है। अरे भूपत सिंह, तू है का? आजा, आजा, चटोरा बाबा, यहीं पे हूँ मैं। अरे भाई लाला, हमन सुनी है ते यहाँ भंडारो हेरो नौ देवी पे। हमने सही सुनी है, आजा, बैठ लो यहीं पे। अरे, मो तो पतो ही जा, डोकरा ते बस झूठे को कह दे, उसी का बैठ जावे को। और का हलुके में ले रो तुम ओए? चलो बालको, खाओ, तुम्हारे पास सवाई है गई। है, बक्का सोता दूंगा आज तो सही में। ओए, मेरी सास के गधड़िया, और ऊ घर जाने ज्यादा मत ठूस लियो। अरे, हमने जे बात तो तू सही कह रहो लाला, स्वाद स्वाद में ज्यादा ना खा जाऊं। लाला, रायतो तो बढ़िया बनाए हो सही में। ए, आलू की सब्जी, मटर पनीर की सब्जी। अरे खीर, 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 रायतो, रायतो, रायतो। बालको और कछु लाऊं, बता जल्दी। ना, ना, बाबा भाई, जाइए खा लेन दे पहले पूरो। भाई भूपत सिंह, मेरो तो पेट भर गो, ला चैन लिया सोने की अब। अरे थम जाओ और बालकन ने खा लेन दे, उन्हें का आराम से तो राखो। ना, ना भैया, मो चलन दे, सही में भैंस को न्यार प्यार करनो, जल्दी लिया तू चैन। ए, मो तो खा लेन दे, के चैन लिया, बड़ी जल्दी पड़ रही है। ए, अभी कछु ना बट रो। यहाँ मन अभी कछु खाना को चैन की कह रो है। जा डोकरा, बड़ी जल्दी पत्ते सब काम ने की। काय रे, मैं तो कहा कह रूं, मैंने खा ली दावत, घर जा रहा हूँ बस चैन लेके। और बालकन ने खा ली, सो तो चैन दे दे। लिप्पी, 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 लिप्पी रही है। अरे थम जा चटोरा बाबा, बालकन ने खा लेन दो आराम ते। और कितनी खाएंगे मेरी सासू के? लाओ अम्मा, भरेगो पेट। बालको, कऊ चीज की कमी तो ना पड़ी? ना, ना अम्मा, बहुत अच्छी दावत ही तुम्हारे सही। ना, बिल्कुल बढ़िया, बहुत टॉप की दावत ही। लारी ला, बालकन की चैन लेके आ। चैन, चैन तो नहीं, तुम्हें ये दे रखे का है। अरे, हमने रात में ही धर के सोयो, तो मोय लग रही है बालकन की चैन चोरी है गई। भाई बालको, तुम्हारी चैन तो चोरी है गई। हम्मे को करे के लेगो बताइयो, हमें तो पता चली ना कब चोरी है गई। ए, जे झूठ बोल रहे हैं, जल्दी से यहाँ चुपचाप बक्सा में से चैन निकाल लाओ। भूपत सिंह बाबा, गलत बात है, बिल्कुल गलत बात। मोय सब पतो, बक्सा में धर देंगे, चुपचाप निकाल लाओ उनने। ए ना बालको, सही में चोरी है गई, सही में। ना भाई, मैं तो चैन लेके जाऊंगा, कछु है यहाँ ते। और चैन ना दे रहो तो भाई मैं पुलिस पे फोन कर लूं, मैं चैन दियो। अब चैन तो ना बता, फिर बालकन ने का बांटोगे? ऐसो करे, बालकन ने 2-2 रुपया दे दे। कहा? 2 रुपया में ना बाबा जी चपरे जा रहे। चुपचाप सोने की चैन निकाल लाओ। सोने की? सोने की को बांट रहो? मैं तो 25 वारी लेके आयो, बहू में जात की चोरी है गई। भूपत सिंह बाबा धोखा, धोखा कर रहे तो हमारे संग। ए कन्या लांगुरन ने इसको करतो है। भाई लाला, कोई धोखा फोखा ना। चलो रे चलो, कोई मत रोको यहाँ पे, चलो। और अब की ना यहाँ पे आ रहे दावत फावत खावे, चलो जल्दी यहाँ पे। ओ बालको, नाज ले लियो। ना ना, हम ना कछु ले रहे, हम ना ले रहे कछु। जाओ, हम तुम्हें सराप दे रहे हैं। तुम्हारी दाढ़ के नीचे कीड़ा लग जाए प्लास्टिक को और कबू निकरे ना। जय जय, जय जय। और जाओ, अब की ना तुम्हारे कोई आ रो दावत फावत खावे। अरे ऐसे मत जाओ, ए, ना ना, ए, सही में रूठ के मत जाओ। बता बालको, का लेओगे तुम? सोने की चैन दो, सोने की चैन। हमारे बाप दादी ने तो कबू देखी ना सोने की चैन, तुम्हें और बांट दे। चलो रे चलो बालको, कछु ना लेनो यहाँ ते, चलो जल्दी। मेरी सास की दावत खा ली जी, वो तो है के सोने की चैन लोगे? अरे हराम में ना खाई, घर ने छोड़ के आए तुम्हारा। सबसे पहलो घर तुम्हारो ही देखो हमने। ठीक है भैया, राधे राधे। आगे बढ़ो, आगे बढ़ो, कोई कछु ना ले रो तो रिन दो। चलो रे चलो बालको, यहाँ ते चलो। ए मेरी सास के, 2-2 रुपया तो ले लेंगे, टॉफी वॉफी खा लेंगे। अरे हाँ, 2-2 रुपया तो ले लेंगे। चलो तो चलो, बालकन ने 2-2 रुपये दे दियो। और तुम कहाँ जा रहे हैं? अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर दियो, प्यारी सी कमेंट कर दियो। और भैया, हमारे चैनल पे नए आए हो तो चैनल है जरूर सब्सक्राइब कर लियो। और वीडियो ज्यादा अच्छी लगी हो तो मारियो अंधाधुंध शेयर। चलो फिर मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए जय जय।